जोहार, होरमारिन ओलग्गा लक्का रअदन। एकासे रअदर नीम, कोड़े रअदर, एकासे नीम अख़ा लक्का रअदर होरमर कि अक्कुन जे रई 10th board मन्ना बरी जैक ती, झारखंड एकेडमिक काउंसिल तरती जे मन्ना बरी एग्जाम जे रइन जे रई अइय्या नू नमा गे नन्ना रई, अरा एकासे एकासे मनो इदिन एरना रई। तो हुरमी ती मुन्द जे रई मॉडल क्वेश्चन तेंगका रई, अरा एकासे एकासे मेन्ता बरो, अरा सिलेबस हूँ चिचका रई, अरा हुरमी जे टीप रई, अदिगी टीप गी हुरमी के हुरमी कमचका रई वीडियो असन काला दरा हूँ एरा ओंगदर। चैनल नू काल के असन यानी प्लेलिस्ट रई, आ प्लेलिस्ट नू काले होले 10th class गे जमा जेत्ता वीडियो रई आद असन ख़क्खरो कालो। लेगेन ती एरदत ए बग्गे नीम अख़दर उठी। लेगे एरदन ती हुरमी ती मुन्द जे यानी मेन्ता रई, आद निम्हा मुन्द बारे रई। पाड़ुस एकन्ने आल एदा गे धर्मेसिन गोहरारदस। तो धर्मेसिन गोहरारदस तरा एकासे बअदस उठी कि धर्मे एंगा गे चिआ, एक आल चिआ, ती ने इदिन टूड़की रई, धर्मे बड़ा निंगन गोहरारी, ई टीप ती होचका रई, अरा इदी गे टूड़ुस तलदस महली लिविंस तिर्किस। तो आस एकन्ने लेखा आलन बेद्दा लक्कादस। तो टूड़ुस जे रअदस आस बेद्ददस एकासे, ऑप्शन जैसन चिचका रई, बुका केतर लेखा नेखय रई, ने पेंडरे रअनर, ने बछरनर, नेखा असन ढिबा रई। तो नेखा असन ढिबा रई आर उहाँ ने लेखा ननर। तो ले बहिन एकन्ने आल बेद्ददय नीन। तो नेखा बुका कोहाँ रई। इन्नन केतर लेखा रई नेखा नू जिया नू रई कि निकिर असन, आर असन अंड़सेर केरर मंडी ओन्ना बेड़ा नू हूँ। तो आर आर गे कीड़ंग मला तइयोर, बोर की नीन हूँ मंडी ओना दरा काला। तो आर एकन्ने आलन नेखा बुका कोहाँ मनी, है ना? बाना कत्था मंजा बुका केतर लेखा मनी। बाना कत्था रई कि ने चाहनर कि भाई एंगा असन निकिर हूँ बरो कालोर, एंगा जिया सन्नी मला मनो। एंगा असन रआ की घटना बो मल्ला। एन्ने लेखा घोखोर दिम बानर कि बुका केतर लेखा रई। सही कत्था रई। ठीक रई, अक्कुन नाम पुना तरा कालोत नाम, पुना मेन्ता। पुरखा डहरे टीप ने टूड़की रई। तेंगा भैयारो, ऑप्शन असन चिचका रई, ऑप्शन क नेम्हा उराँव, अरा ख नू चिचका रई शांति खलखो, ग नू चिचका रई महावीर उराँव, अरा घ नू चिचका रई शांति प्रकाश तिर्की। कमेंट नना चाड़े से ने रई। तो ठीक रई, इदिन एरदत। तो पुरखा डहरे टीप जे रई, इदिन टूड़कादस सै महावीर उराँवस। ठीक रई, अक्कुन पुना मेन्ता तरा कालोत। मनवर गही ख़ेंसो एकासे रई। तेंगा भैयारो, मनवर गही ख़ेंसो एकासे रई। तो होरमा मनवर जे रअनर ई जिन हनी नू, ई ख़ेख़ेल नू, होरमर ओन्टे लेखा दिम रअनर। ठीक रई? और होरमर जे रअनर ओन्टे लेखा मन्ना करने दे होरमर गे रंग रूप ओन्टे मनी, बस होरमर गे बई ख़ेक्खा चुट्टी होरमर गे मनी। पहें रंग रूप जरा सा दूसर मनी। तो इदिन तेंगदस कि मनवर गही ख़ेंसो एकासे रई, तो होरमर ख़ेंसो खंडे होले तो एकासे एथरी, होरमर ख़ेंसो लालेम लाल एथरी। तो एन्देर मंजा केरा, इदर ऑप्शन रई, ऑप्शन क नू चिचका रई हरियर, एन्ने लेखा हूँ मल्ला। ऑप्शन ख नू चिचका रई मेरख़ा नू, एन्ने लेखा हूँ मल्ला। अरा ऑप्शन ग चिचका रई ओन्टा, तो ईद एन्ने लेखा दिम मना ओंगी। अरा ऑप्शन घ जे रई आद चोतोर लेखा। ते मला ईद एंगा लग्गा लगी हुरमी ती बग्गे जे सही एथरा लक्की रई, आद एथरा लक्की रई ओन्टा लेखा। ती नाम बआ ओंगदत कि होरमर गही ख़ेंसो जे रई एकासे रई ओन्टेम रई। भले होरमर गही रूप रंग जुदा मना काला, निकिर पेंडरे मना, निकिर मुखारो मनोर, निकिर पुड्डा मनोर, निकिर तो अन्ने लेखा मला, लेकिन होरमर जे रअनर, होरमर ख़ेंसो एकासे रई, होरमर ख़ेंसो ओन्टे लेखा दिम रई। ती ईद सही मंजा केरा, होरमा मनवर गही ख़ेंसो एकासे रई, ओन्टेम लेखा रई। अच्छा, ने नेकन चोन्हा नन्नर। ने नेकन चोन्हा नन्नर, ईद टीप रई चोन्हा नन्ना ती, अरा टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज झरिया। तो इय्या तेंगका रई, तो इय्या ऑप्शन चिचका रई अयंग बंग, ख नू चिचका रई एड़ा लकड़ा, ग नू चिचका रई अल्ला बेरखा, घ नू चिचका रई ओसगा नेर्र। तेंद्रा इबड़ा मझिन नू हनी ने नेकन चोन्हा नन्नर। हैं? एड़ा लकड़न चोन्हा ननी, कि अल्ला बेरखन चोन्हा ननी, कि ओसगा नेर्रन चोन्हा ननी। तो इसन अयंग बंग दिम रअनर आरिन बग्गे चोन्हा नन्नर। इसन भया बहिन गर हूँ चोन्हा नंजका कुद्दनर, भया बहिन हूँ चोन्हा नंजका कुद्दनर। पहें इसन कत्था मना लक्की रई अयंग बंग, तो अयंग बंग गर गे ने चोन्हा नन्नर। तो एन्ने लेखा कत्था लग्गी, एरोत एन्दरा सही रई, तो सही रई अयंग बंग। लेकिन ती पुना मेन्ता तरा कालोत, असन एरोत एन्दरा रई। नीम एरा ओंगदर, कमेंट नना ओंगदर, कमेंट उठी नना, और लाइक हूँ नना। पाड़ुस डॉक्टर निर्मल मिंजस गे जर्मन शहर नू ने ख़क्खरदस। तो ई टिपरी रई, ई टिपरी या नू हनी ऑप्शन चिचका रई, डॉक्टर हरि उराँवस, ऑप्शन ख कर्मा उराँवस, ऑप्शन ग प्रताप टोप्पो, ऑप्शन घ कैलाश उराँव। तो ई टीप जे रई, ई टीप चिचका रई, कुद्दकन ख़ने बिद्दकन, उक्ककन ख़ने ख़क्खकन। तो एन्ने लेखा टीप जे रई टुड़ुस टुड़कादस, ई टीप नू आस तेंगकादस, राजी राजी कुद्दकादस, राजी राजी नू कुद्ददस होले आस गे नन्ना ढेरे बग्गे आलर ख़क्खरनर। अन्ने लेखा नू दिम आस गे जे रई जर्मन नू कादस होले ओन्टा आलस एथरदस, आसिन एरदस होले लग्गी कि भाई, ईस तो इजगु ता आलर लेखा मल्लस, एन्देरगे जर्मन नू रअनर आर मेच्छा मेच्छा मन्नर, आर पेंडरे मन्नर। पहें आ आलस अन्ने लेखा मल रहचस। तो आस गे लग्गिया कि कहीं एन्ने लेखा तो मला कि ईस कुँड़ुख़स तलदस। अरे कुँड़ुख़ लेखा तो और आलर सौंतड़ा हूँ एथरनर उठी, अरा सौथ ता रऊ अबर आलर हूँ एथरनर उठी, हैं? तो मलयालम कछनखरू अबर अन्ने लेखा हूँ आलर उठी मन्नर उठी। तो आस एरा गे ले आस आसिन एन्देर नंजस, आस संगे कुँड़ुख़ नू कत्था नखरस। ख़ने सही नू आ आलस कुँड़ुख़स दिम मंजस। तो जर्मन नू जे कुँड़ुख़स ख़क्खरस, इसन ऑप्शन नू तो होरमर कुँड़ुख़र दिम रअनर, डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर कर्मा उराँव, प्रताप टोप्पो, डॉक्टर कैलाश उराँव। पहें असन आस गे ख़क्खरदस प्रताप टोप्पोस। एन्ने लेखा इदरी टीप रई। ई टीप गही वीडियो नू काला दर नीम एरा ओंगदर चैनल नू रई वीडियो। एकदम सही रई, प्रताप टोप्पोस ने ख़क्खरदस आ जर्मन नू। पाड़ुस एका परतन नम्है परता बाचका रअस। तेंगा, पाड़ुस एका परतन नम्है परता बाचकादस। ई टीप जे रई, ई टीप रई नम्है परता ती, टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज झरिया। तो इसन एन्ने एरा लो एकाद एकाद रई। तो ऑप्शन क नू चिचका रई हिमालय परता, ऑप्शन ख नू रई राँची परता, ऑप्शन ग नू रई अरावली परता, ऑप्शन घ नू रई चंबल परता। राँची नू तो जोक सन्नी सन्नी परता रई, पहें परता रई। अरा एका बारी टूड़का नू बारी तो राँची कोहाँ ले जिला रहचा। तो इय्या नू हुरमी जे राँची, लोहरदगा, सिमडेगा, गुमला, खूंटी, इबड़ा हुरमी राँची नू दिम बरआ लगिया। है ना, राँची ता दिम परता एन कत्था नखरोत। तो एन्ने लेखा रई, इय्या नू एका परतन टूड़ुस बअदस के हनी नम्है परता रई, त आ परतन आस तेंगा लक्कदस राँची ता। राँची ता परता बात दरा आस कत्था बआ बेद्दा लक्कदस, झारखंड आंदोलन गही कत्था बआ लक्कदस, छोटा नागपुर राजी ते जत्ता परता रई, अदिन राँची परता दिम बआ लक्कदस। तो इय्या नू जे उत्तरा मनो आद राँची दिम मनो। लेके कोड़े रई, एरोत एन्दरा रई? हाँ, राँची रई, एन्देरगे हिमालय तो उत्तर चोखो रई, अरावली तो हनी पश्चिम चोखो रई, और चंबल तो भाई उत्तर चोखो रई, जरा सा यानी जो गेच्छा, यानी मध्य प्रदेश और उत्तर प्रदेश मझी नू एतरम लेखा मनी, लेके ठीक रई। एरोत अक्कुन अत्रा। अच्छा, पुरखर छोटा नागपुरन एन्दरा बआ लगियर। पुरखर छोटा नागपुरन एन्दरा बआ लगियर। ऑप्शन क नागपुर, ऑप्शन ख हीरा नागपुर, ऑप्शन ग हाय नागपुर, ऑप्शन घ राँची। तो एरा नागपुर जे रई, अक्कुन जे रई नागपुर, छोटा नागपुर मल्ला, अक्कुन जे रई उत्तरी छोटा नागपुर रई, अरा दक्षिणी छोटा नागपुर रई। पहें ई छोटा नागपुर, उत्तरी छोटा नागपुर अरा दक्षिणी छोटा नागपुर मेसा दरा दी ओन्टा छोटा नागपुर यानी राजी हूँ मनी। ई छोटा नागपुर राजी नू दी नम्है राजी रई, जे राँची ती, राँची, गुमला, लोहरदगा, सिमडेगा, खूंटी, हनी सिंहभूम, पलामू, चतरा, लातेहार, इबड़ा सब हनी छोटा नागपुर नू दिम बरई। तो पच्चा परिया नू इदिन एन्दरा बआ लगियर। तो अक्कुन तो मंजा केरा उत्तरी छोटा नागपुर, दक्षिणी छोटा नागपुर, कोल्हान मंजा केरा, पहें इदिन मेसा दरा ओन्टा छोटा नागपुर रहचा। तो आ पच्चा परिया, अदी ती हूँ पच्चा परिया एन्दरा बआ लगियर। तो इय्या ऑप्शन चिचका रई नागपुर, हीरा नागपुर, हाय नागपुर, राँची। तो एन्ने लेखा कत्था मला नामे उठेन जे रहचा, आद नागपुर दिम रहचा। पहें नागपुर ने, छोटा नागपुर दिम रहचा पच्चा परिया नू। पहें छोटा नागपुर ने जे हीरा गुट्ठी खूब ख़क्खरा लगिया गुट्ठी, अरा इसन धन खुर्जी हूँ ढेर बग्गे निंदगा रई। ख़ने इदिन छोटा नागपुर मल बअदरा इदिन होरमर बआ लगियर हीरा नागपुर। एन्देरगे कि धन खुर्जी इसन निंदका रआ लगिया। ख़ने एन्ने लेखा लगी कि ईद हीरा नागपुर दिम रहचा। पहें अक्कुन एरा टीप टुड़ुस बाचका रअदस कि, एरदत एन्दरा रई। तो ईद हीरानागपुर दिम। तो पच्चा परिया नू हीरा हनी खुर्जी गुट्ठी ढेर बग्गे ख़क्खरा लगी ख़ने इदिन हीरानागपुर बआ लगियर। अक्कुन जे रई हनी खुर्जी गुट्ठी उर्मी मुंजरा लगी रई, ख़ने मुंजरा लगी रई, ख़ने इजगो ता अक्कुन आलर बआ लगनर हाय नागपुर, माने नागपुर नू अक्कुन उर्मी चीज मुंजरा केरा। तो छोटा नागपुर मल बअदरा, हाय नागपुर अक्कुन बअनर। लेकिन ती मुन्दवारे कालोत अक्कुन। अक्कुन ता टीप रई छैना बहना टीप। छैना बहना टीपन ने टूड़कानर, छैना बहनास गही कहाँ ख़ीरी रई अइय्या नू, इदी गही हूँ हनी वीडियो रई, काला दरा एरा ओंगदर नीम असन। तो इसन ऑप्शन चिचका रई, निर्मल मिंज, डॉक्टर नारायण उराँव, ग नू रई प्रभु सहाय तिर्की, घ नू रई रामदास उराँव, तो ने टूड़कानर ई टीपन। तो छैना बहनास गही ख़ीरिन एरा दरा अख़ा काला ने रई, ने टूड़कानर, तो इदिन एरोत नाम एन्दरा रई, तो इय्या नू रई छैना बहना टीपन टूड़कादस प्रभु सहाय तिर्कीस। तो दौ कना कत्था रई, तो एन्दरा कि प्रभु सहायस गही हनी टूड़का एकअम हनी अख़ा लक्कदर कि हनी कि ने ने हनी टूड़कानर। आसे और एन्दरा कि टूड़कादस होले तेंगा भाई। प्रभु सहायस गही टूड़का एन्दरा कि ख़ीरी गुट्ठी अख़ा लक्कदर कि मल अख़ा लक्कदर? मल अख़ा लक्कदर, एंगा ता लग्गे लगी मल अख़ा लक्कदर नीम। लेकिन ती नीम हनी कमेंट गुट्ठी नना अन्ती। ठीक रई। तो इदिन नाम मुंजदत, अक्कुन बरदत नाम। 12 भइर असुरर अरा 13 भइर लोधरर नेका ख़द्दर रहचर। तो तेंगा भैया, तो इय्या नू 12 भई असुरर, 13 भई असुरर जे रहचर आर हनी एन्दरा बअनर। एकदम चिच्ची दगा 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 मुंजखा एकदम नींदा ख़चका चर जे मेरख़ा नू अंड़सिया केरा, मेरख़ा नू अंड़सिया केरा, हने धर्मेस गही हनी जोक तकलीफ मंजा केरा। तो भाई एकासे गा नीम मनो, तो हनी जे हंसराज, पंखराज जो घोड़ो रहचा, दाना पानी मोख़ा पोल्ला लगिया हनी धर्मेस गही। तो भाई ने रहचा भाई आ 13 भइयर लोधरर हनी, 12 भइयर असुरर, 13 भइयर लोधरर जे रहचर, आर नेखा ख़द्दर रहचर भाई तेंगा चाड़े चाड़े तेंगा। तो ऑप्शन चिचका रई हंकराजस गही, अंगरिया लोहरस गही, भेलवस गही, बेलस गही, नेखा ख़द्दर रहचर। तो इय्या नू जे रई ख़ीरी दिम रई अंगरिया लोहरा, तो अख़ा काला एन्ने कि अंगरिया लोहरस गही ख़द्दर दिम रहचस। तो भाई रहचर ख़ने एरोत हन, हाँ, सही कत्था रई, 12 भई असुरर अरा 13 भई लोधरर जे रहचर आर अंगरिया लोहरस गही ख़द्दर दिम रहचर। अच्छा, अक्कुन ई टीप रई, इय्या नू तेंगा, ईद हनी, हनी मोख़ना बक नू मुंजा लटख़ो एकाद रई। मोख़ना जो बक रई, अइय्या नू मुंजा लटख़ो एकाद रई। ऑप्शन इसन चिचका रई, हनी मोह, ख नू ऑप्शन चिचका रई मोख़, अरा ग नू ऑप्शन चिचका रई ना, अरा घ नू चिचका रई हनी ख़। तो एकाद मना ओंगी। एरा मुंजा लटख़ो नू एरा मुंजा, मुंजा मने केरा मुंजरी होले मंजा केरा मुंजरना बेड़ा नू। लटख़नू मने लटख़ना काना। गाड़ी काला केरे ख़ोख़ा नेका आलर, हनी नेके नेके गाड़ी काला केरे ख़ोख़ा तरा लटकना, लटकारनर कानर। काला काना संगे संगे। एन्ने लेखा मनी काली। या भाई बुसुन ओक्के काले, या बेडरे काले होले ख़ोख़ा तरा एन्दरा मनी काली, मेद तरा बुसुन लटख़ी काली। तो अन्ने लेखा दिम बक नू एका बक जे रई लटख़िया केरकी रई आदिम मुंजा लटख़ो रई। मुंजा बेड़ा नू जे एकाद लटख़ी आद मुंजा लटख़ो, अरा मुन्दबारे तरा लटख़ी होले मुड़हा लटख़ो बअनर अदिन। ठीक रई? तो इदिन एरोत ना मोख़ना नू जे रई एन्दरा लटख़की रई, ढेर बग्गे रई मोख़ना नू तो रई मोख़ना रई। तो इसन जे एदत ई हुरमी तो मुन्द एरा ना, ना जे रई ईद लटख़की रई। तो ईद एकासे रई इदिन नाम अख़ोत पहले, इदिन अख़दत कादत जरा सा। मोख़ना एरदत। मोख़ एरदत, एरा मोख़ जे ओन्टा बक रई, मोख़दत, मोख़ुस, मोख़दय, मोख़ा, तो ईद एन्ने लेखा जे रई ओन्टा मोख़ ओन्टा बक दे रई। अरा अइय्या नू मुंजा बेड़ा नू जोक जोक शब्द जोड़ते कादत, मेसते कादत, होले पुना पुना मनी काली। जैसे मोख़ना जे रई, अक्कुन इसन इदिन एरे होले, तो मोख़ शब्द एरे। तो मोख़ ओन्टा बक रई, अरा अइय्या नू ना जोड़दत, मोख़ना मनी काली, दम जोड़दत चिदत होले, मोख़दम, मोख़ नू ख़ु नन्दत चिदत होले मोख़ु, अरा ख़ुस नन्दत चिदत होले मोख़ुस, तो एन्ने लेखा ईद हुरमी बक बक दिम रई। मोख़ना हूँ रई, मोख़दम हूँ रई, मोख़ु हूँ रई, मोख़ुस हूँ रई, अरा मोख़य हूँ रई, ख़य हूँ रई, मोख़य हूँ बकरी। तो एन्ने लेखा जितना मोख़ बक जे रई, अइय्या नू जोक जोक मने बक जे रई, आ जोड़रते काला लक्की रई, मेसरते काला लक्की रई, अरा लटखनू काला लक्की रई, अरा एन्ने नना ते बक नू जे लटखनू काला लक्की रई बक, एन्ने नना ते अरु पुना का पुना बक कमरते काला लक्की रई। एन्ने लेखा दिम आद हनी एका बक जे रई आद कहला रई मुंजा लटखो। एरा जैसे आ शब्द रई, आ शब्द नू हनी दिम जोड़े त आदिम, तो आ नू हनी आदिम, फिर का नू हनी जोड़े चे दिम मनो कालो कादिम, बर नू जोड़े चे बरना नू जोड़े चे दिम, बरना दिम, तो एन्ने लेखा दिम हुरमी बक मनी काली। जैसे मुंजा लटखो नू ना रई, एरना, मोख़ना, काना, तो एन्ने लेखा जो जोड़री दरा, जो हनी एका बक नू जोड़री दरा, पुना बक कमी ची, आ बक्कन दिम बअदत नाम मुंजा लटखो। ईद एन्ने लेखा बरो। तो एन्ने लेखा नाम एरदत होले मोख़ नू जोड़रकी रई ना। तो ईद मनो कालो मोख़ना। तो ईद बक है पुना बक जे बंचा ना। तो इदिन नाम बओत ईद ना शब्द दिम मनो। एरदत तो मोख़ना बक नू जे मुंजा लटखो रई आद ना रई। ठीक रई। अक्कुन गूटी इदिम बग्गे कत्था ननोत, एन्देरगे कि बग्गे अक्कुन अपलोड नना पोल्लोन, जोक जोक अक्कुन बेड़ा मनो, होले और हूँ एन अपलोड नन्ते कालोन, अक्कुन इदिम बग्गे। लगे अन्ती, अरा निमा गे एन्दरा एरना रई, होले नीम ऑनलाइन फ्री टेस्ट नीम ज्वाइन नना ओंगदर, फ्री ऑनलाइन टेस्ट ज्वाइन नना के लिए, एरा के लिए नीम चले कालके नीम रंपा एकेडमी ऐप नू। असन कालके डाउनलोड ननके, असन आर हूँ जोक्का जोक्का कुँड़ुख़ गही, हनी जे बक रई अरा मेन्ता रई आद बरते कालो, अदिन एरके लोके। ठीक रई? ता गूटी नू होरमारिन दव बअदन, बेस्ट ऑफ लक हूँ बआ लक्कादन, दव अन्ती, मुंजा लक्कादन।